ओम सूर्याय नमः, सूर्याय नमः, सूर्याय माए। नमः। नू तो देख ले, हैं, पाणी देण लाग रही हूँ सूरज ने। हाँ बोल। मधु का फोन आया था। फिर के करूँ? वो खेत में जाके आऊँ मैं। सुणे हाँ, तो के? जा। वो मधु लेके आणी थी अड्डे पर तै। हैं? अच्छा, चल पड़ी के? चाली ना है। ओ, तेरा दिमाग खराब है के? मधु क्यां ती ल्याणी है भैया रे? के बात है? माँ का जिक्रा ना करया कितने? ले तो मैं बता दूँ, मान तो वा आड़े पढ़ण आवै है। अरे हरामजादे कुत्ते, उसका आड़े के काम पढ़ण का, हैं? उड़ै कॉलेज कोन्या के, उसके माँ बाप कोन्या पढ़ाणिये के, रुपये खत्म हो लिए, धरती में टिक गए के उनके? ना माँ, बात रुपयां की ना है, बात सहूलियत की है। आपणे यूनिवर्सिटी लोवै है, तो मन्नै एक हाँ कर दी, माँ आड़े पढ़ लेगी। और? और जाण में आसानी होगी। फिर के आड़े यूनिवर्सिटी गड्डा है, के बेरा देश में कित कित यूनिवर्सिटी है, उड़ै भेज दो, उड़ै पढ़ लेगी। पर मेरे घर में तेरी भाण आणी नी चाहिए, वा चंबो चाली, मन्नै एक फुटी आँख नी भाती, तन्नै साफ साफ बेरा, तन्नै भी बेरा। तो मेरी इजाजत के बगैर तमनै हाँ किस तरह भर दी अक वा इस घर में आणी चाहिए? माँ, तै तो ली पागल, तू बोलण की लाग रही सै। एक बात बता, उसका भाई सै, वो बाहर काम करे सै, माँ बाप बूढ़े हो रहे सै, वो एकली कड़ै हांडेगी, और बढ़िया आड़ै आ जाएगी तो पढ़ लेगी तो। अरे भाई तो सै, माँ बाप बैठे तो सै, मरे तो कोन्या है, अपणी नै ले आवै टाइम तो उसका भाई, तेरा भाई। तू क्यों बोलण लाग रही है माँ? और बेबे है मेरी, दुश्मन कोन्या, और मन्नै हाँ कर दी। अरे नाश तो आड़े घल रहा है तेरी भाण से। एक तलाक ती वा छोरी आड़ै आ नहीं जाणी चाहिए। बता दूं मैं तेरे ती भी, ये घर में साली सपटी है ना, अच्छी नहीं होया करे। अरे सारी चीज अच्छी हो सै, और रिश्तेदार रिश्तेदारी में काम आया करे। और तू समझदी क्यों कोनी माँ? एक बात बता, काल नै जै कोई सै के ब्याह के लिए आया तो आड़ै? अरे न्यू क्यूकर ब्याह ल्यावेंगे? मैं तो होणा कोन्या दूं, इस गांव के गुआंढ में भी उसका रिश्ता नहीं होण दूं, ठीक सै? अरे उसका पां टिकेगा के घर में? वो मटकती हांडे जाएगी गालां में, मन्नै पसंद नहीं है ये चीज। अरे बालक सै माँ वा। हाँ। के बोलण लाग रही है तू? अरे गोभी खोद लुगाई तू, मैं तो तन्नै बढ़िया जाणू हूँ, पर भाण की मेर में इतनी सड़ै है, तू सासू नै भूलगी, उसके प्यार नै भूलगी। मैं सारे रिश्ते नात्यां नै जाणू हूँ अच्छी ढाळां, और मैं तू भूलण लाग रही। तो ये अरे रुक जाओ, बात सीधी या है, वा आवेगी, अर उसनै आड़ै आयां पाछै कळ्या ना कर दी माँ, क्यों मेरी बेइज्जती कराओ, हमनै भर दी हाँ, अर वा आवगी तो आवगी, आड़ै 3 साल का कोर्स पूरा करके फेर ए जागी, बात खत्म। अर वा आवगी के मैं उसनै लेणे जाऊं? अरे वा मन्नै 3 मिनट नहीं आंख्यां भावै, तू 3 साल मेरी छाती पे मूंग दलवाओगा उसकी। माँ के मैं कहती, लेणे जाऊं। संदीप रुक जा रे, ये डांट ले, मन्नै नहीं होता। तन्नै के कह्या माँ वा, क्यों इतनी जळै है तू उसतै? जळूं हूँ? अरे तेरे मेरे गुण तो मिल रहे हैं, वा तो लवै धोरै भी कोन्या। मेरी चोटी में घी घालेगी के वा? पढ़ाई करण आवै है आड़ै, अर अपणे काम तै काम राखै। ए, मन्नै नहीं बेरा वा पढ़ाई करण आवै के गुलछर्रे उड़ाण आवै, पर मैं माँ। संदीप तै फोन करके ना नाट दे, वो इसनै नहीं लेके आवैगा। अपणे घरां बैठी रही, उड़ै पढ़ लेगी। हाँ, रुपया नहीं होगा ना तो रुपया मैं भेज दूंगी, पर मन्नै उसनै आड़ै मत बुलाओ, बताऊं मैं तेरे ती। ये साली सपटी है ना, कोई एक आने की नहीं होती है, घर में नहीं खटाया करे, भाण के घर भी पड़वा दिया करे। मैं तन्नै समझाऊं। मेरी बेबे इसी ना है, और मन्नै भर दी हाँ, इब मैं नाटूं कोन्या, बेइज्जती ना करवाणी मन्नै अपणी। अरे बेइज्जती तो जब मैं उसनै घर तै काढ दूंगी, जब भी हो जाएगी। बुआ मेरी बात मान जाओ तम। चटनी बनानी पड़ेगी आज तो। और के साग बनावां रोज की रोज, आलू ए आलू, मन और ऊब गया। कसूता काम है वर्मा तेरा भी, जब की लाग रही है तड़के ही उठ कर, तन्नै एक रोटी ना पोई है। अरे इसके हाथ में बरकत ए कोन्या भाई, इन्नै तो वार करणी ही करणी। मन्नै ही पंचायत में जाणा था, बस इसे बणा दी सब्जी रोटी। तो बाबू, तू भी क्यों आ रहा? सारी हाण मेरी माँ के गेल पड़ा रहेगा, मशीन थोड़ी ना आया। तन्नै बेरा कोन्या कितनी देर लाग जा पंचायत में, ऐसा सौदा सै भाई। तो मेरे दो ही हाथ सैं, चार कोन्या, ठीक सै, काम का तो लागी रहूं, पर बेरा कोनी, थारै तो सबर ए कोनी आंदा, कितना ही धंधा फूकी ए माँ, क्यों कुढ़ण लाग गई बे? मैं कर दूं तेरी मदद थोड़ी ही, आज छुट्टी है मेरी। करे दे भाई। तड़कै ही गई बूट क्या है, यो मदद करेगा, ई पलोथणे पो देगा, रहण दे। तो ये प्याज प्यूज तो कटवाए सकूं मैं। अच्छा, उड़ै कितनी पौण आली है मेरी, उड़ै रहूं जब भी तो आपे बनानी पड़े है, इब तेरी मदद नहीं कर सकता मैं। अरे रहण दे, इतने दिन में तो हूँ आओ सै। अरे एक आधा काम करेगा तो मेरा जी दुखी पाण लाग जाएगा। मैं तो भाई दुख सुख पाके आपे कर लूंगी। तू तो कर लेगी, वो छोरी कड़ै सै, उसनै लखण दे दे। पढ़ै सै, के बात होगी, सीख लेगी, सारी उम्र पड़ी काम में करणा सै। साहब राम राम। राम राम। न्यू क्यों करे? एकदम फोन ना के में और बता देंदे। तावळ ए इतनी थी कि मन्नै भी काम सैं घणे थे। मधु नै लेण आया सूं मैं। मधु नै? हाँ, मैं तो घर तै न्यू लिकड़ लिया, साइड तै नहीं हो, मधु नै घर तै ले आइयो। जीजा राम राम। राम राम। तैयार, बाट देखूं थी थारी। बस तो बैग कित सै तेरा, बैग उठा ले। ले, इनकी पहले बात हो रही है। आए बेटी, तन्नै म्हारा का जिक्र ए कोनी करया, तेरे माँ बाप कोनी के, हम पराए लगा लिए? बाबू, इसी कोई बात कोनी, मेरे जीजे तै बात होगी थी मेरी। ना, ये तो कसूती है बेबे मधु। माँ का क्या होगा, एकली काम कर लेगी? अर ना इसका जी लागे, बाबू ने पंचायत तै फुर्सत नहीं, मैं चला जाऊंगा उड़े। तो भाई, पढ़ाई भी तो जरूरी है मेरी। ठीक कहण लाग रही है मधु, जै पढ़ाई नहीं की तो के फायदा? तो बेटी आड़े पढ़ लिए, आड़े के हो रहा है? और होना हाँ, आड़े आड़े चक्कर कटवाए चाहिए। कितनी दूर सै आड़े तै यूनिवर्सिटी, अर म्हारे कती लवै सै, अर आड़े तो सारी हाण काम खातर दुखी राखोगी इसने, पढ़ण और कोन पाओगी। आगे जाके थारा नाम रोशन करेगी, थारे आपके पैरां खड़ी होगी जिब। बेटा, रिश्तेदारी का काम सै और बालक अपने घर में सुथरा लाग्या करे। बात सुनो, रिश्तेदारी का काम है जिब लेणा हूँ, मेरे बालकां बराबर सै। अरे वो दाल चढ़ा रखी, करिए रे बंद रहे। कर जरा बंद रहे। बेटा देख, आप आए सो, चा पाणी पियो देख। अरे रुक जा। मधु ने कोनी घालां, देख, मेरा कोनी जी होता देख। बेटा, शोभा कोनी दे, उड़ै रहोगी छोरी। या तो लेके जाऊंगा, मेरे बालकां समान सै, इसने मैं पढ़ाऊंगा उड़ै। 3 साल के घणे हैं। घणी ना नुकर नहीं करे यार दे। हाँ। उड़ै ठीक जी लाग जाएगा इसका, और पढ़ लेगी। लागे, पढ़ लेगी। आड़े तो सारी हाण न्यू सोची जागी, यो काम रह गया, माँ लाग रही सै, मैं करूं, नहीं करूं। बाहर थोड़ी जा है, वो भी तो अपना ही घर है। अरे इसने ब्याह देंगे, घाल देंगे, जब भी तो रहना पड़ेगा तने, जाण दे। ठीक सै भाई, मेरी एकली के चालै है, जब सारां की या सलाह है तो। सलाह तो सारां ने एक कर ली भाई, मधु जागी ओड़े, फेर बटेऊ आ रहा सै, चा पाणी तो बना दो। मैं बनाऊं जीजा, आजा बैठ जा। अरे क्यों लेट करण लाग रहे हो, चा पाणी ना बेटा, देखो आया था, आज बैठ जा, मैं भी पंचायत में जाता, फिर 10 मिनट पाछे जाऊंगा, आ जाओ। मरे उड़ै ना वार वार रिश्तेदार, लेट है, उल्टी बात ये बात रे, बेहुदा। बेरा ना के सांग मचा रखा है, सबके में न्यू ए पड़ा रहा है। ये पीण का पाणी है। और सुना। के है यो? क्यों? हैं? तू आड़ै करै के है? तू आड़े के करे, तू बता, कड़े जा रहा था चाल के? इतनी देर होगी मन्ने तेरी बाट देखदी ने। माए! माँ के करेगी? अपन बात करनी हो ना, क्यों बुलाओ है? इतने बुरे दिन ना आए मेरे, जो मैं तेरे तै बात करूंगा। आ गए तो बुरे दिन, 3 साल तेरी छाती पे बैठूंगी, आड़े पढ़ूंगी। और सुबह कॉलेज में छोड़ने जागा और शाम ने लेके आओगा, तेरी ड्यूटी है। जरूर। और ले ले ख्वाब, कद्दे पूरे कोनी होइए। होंगे यार, पूरे करके दिखाऊंगी इसे घर में रह के। पूरे तो तेरे मैं कराऊंगा। जै तू सांझ पकड़ जा आड़े, तो मेरा नाम बदल दिए। तू चाहे किम्मे कर ले, मैं आड़े तै जाण आली कोनी। माँ! अरे के आ रहा है? के है? या घर ने किसने बाड़ी है? यो बाहर का बाघा बॉर्डर बना दिया, यो आतंकवादी ल्या के छोड़ दिया घर ने। मन्ने बेरा या क्यां ती आई है, के करण आई है? मैं तो हजार बनाती थी, क्यां ती बुला है, फिर भी अपना आई के मानी सै। मौसी, तू इतनी क्यां तै चिढ़ रही मेरे तै? तू तो मौसी है मेरी, माँ जिसी। इब नणंद तो है कोनी मेरी, जो तने संधारा दे के मना लूंगी। हाँ, तो खामखा क्यां तै चिढ़ रही है? ये लपोसे लगाने की ना जरूरत कोनी है। पढ़ण आ रही है तो पढ़ ले आराम तै, समझी ना? मेरे छोरे तै भी दूर रहा कर तू। दूर नहीं, इसते हिंदी में समझा दिए माँ। जब मेरी चीजा का हाथ ला दिया, जब मेरा कमरा में बड़गी और जब मेरा आगे आएगी, अच्छी नहीं रहेगी। उरे नो थोबड़ा करके बात कर, सुनगी ना मेरे छोरे ने के कही है, ठीक है? अपनी पढ़ाई तै मतलब राख लिए, ठीक है? और जल्दी जल्दी 3 साल के तू, मतलब 3 दिन फुट्टी कौड़ी नहीं बांधती तू आड़े, और तू लिकड़ जा तो बढ़िया रहो है। और इसका ना पास बनवा दे, बस में जाइए, बस में आओगी। तेरा इसा पास बनवाऊंगी, तू घर में के, म्हारे आसे पासे भी ना फटके। मौसी, क्यां तै खामखा बीपी हाई कर रही है? तू चिंता ना करे, उसने तेरे तेल कोनी घाल्या होगा ना, आज बढ़िया सी मालिश करूंगी, बढ़िया चमकी। ए, तू रहण दे ना, मैं कर रखी है मालिश। मौसी, आ जा ना, मैं तन्ने दुखी ना देख सकती। मैंने को मालिश हो रही है मेरी। आ जा ना। यो के खाए जा है तू? रोटियां तै पेट भरेगा? पोट सै बेबे, खा ले तू भी, अच्छे हैं। ना, ना, मन्ने कोनी बढ़िया लगे। मेरी बात सुन ले मधु। तेरी मौसी कती नाराज थी, और फिर भी मन्ने तू याड़े बुला ली। देख, कोई भी ऐसा काम मत करिए जिसते तेरी मौसी ने सुनाने का मौका मिले। बेबे, तू किसी बात करने लाग रही है? मौसी की तो मैं खूब बढ़िया ढाल सेवा करूंगी, चिंता ना करो तू, उन्हें तो पटा के रखूंगी। मैं भी न्यू चाहूँ कि तू उसके मन में जगह बना ले। और क्या हो गया? बोल, चुप क्यां तै होगी? मैं तो न्यू सोचू हूँ, मेरे देवर सोनू के तने ब्याह ल्याऊं, पर तने बेरा अच्छी ढाला तेरी मौसी का। ए मौसी ने तो फिर भी मैं बातां में भळो लूंगी, पर उसका के करूं, वो नणदां ते भी भुंडा सै। इसा ना वो, बस थोड़ी बालक बुद्धि बरते है, बाकी मन बहुत साफ सै उसका। अच्छा, ले भाई, देही बनाने पर तैयारी चल रही तेरी तो। सही है, ये चीज खाया कर, इनके सारा दूध भी पिया जा। अरे उसने भी समझा दे, जी लगड़ा ना हो रहा है। रहन दे। कहूंगी मैं तो, खा ले बेबे, नाट गई, नुली मन्ने तो काची लगनी थी। धक्के खाने से इस तरह से ज्ञान तक हो। थाम ना जीजा सालियां ना बण्या रहो, मन्ने ना चाहिए। आँख पटा दे और इसने भी, तो एकली पढ़ी। ठीक है, पढ़ाई में दिमाग तो ना चल्या। ठीक है। गोबर तो गोबर ही रहे। जब मैं पढ़ ल्यूं और तो फिर घर का काम कौन करे रे? नौकरी भी लाग गई फिर ते। बेबे, इसी बात ना है, पढ़न लिखण आले भी करें घर का काम। तर अच्छा, मैं तो काम ना करदी, इसका मतलब? हाँ। सीधी बात कह दे। मेरी बेबे पे क्यों बात डाला है तू? अपनी ना देखता? अपनी तो मन्ने आज दिखगी, मन्ने किते और जगह देखनी पड़ेगी। हाँ, हाँ, फिर देख ले तावळा सा, बाट क्यां की देखे है? आज तो मैं घणी सारी बतलाऊंगी मेरी बेबे गेल्या। और के, आज नहीं सुनते हम, अपना और ठिकाना टोह ले तू। अरे मन्ने तो मेरा दिखण लाग रहा सै। ए, मधु, खा लिया? इब जाके पढ़ ले। न्यू है, रात की पढ़ाई लाग्या करे, दिमाग में बड़्या करे। पढ़ ली बेबे आज तो मैं बहुत। ले पकड़, इन्हें सबेरे संभालूंगी, इब सोऊं मैं तो, नींद आवे तो। कोई बात ना, वो न्यू कहूं थी मैं काट घाल ल्याऊं आपकी बारणे। आप घाल ल्यूंगा। ओह, अरे भाई ने मारे था के? क्या कहते रे मैं? अरे भाई रे, पड़ जाण दे थोड़ी देर। अपना बोरी बिस्तर ठा और बाहर हो ले। बाहर? बावळा, बाहर नै बूंद आण लाग री सै मेरा भाई, ना के तू। घर नै सुनामी लेके तू बूंदां तै डरै है? भाई, हैं? पड़ जाण दे, सही नींद आवे। भला आदमी है जो अपने हाथ से पां काटे हैं। या तो बात ठीक है। तो भाई, मेरे कमरे तै बाहर चले जा, जा। अरे भाई, बाहर नै देखो नी, नींद आवे और बुर पड़े सै कती। ओ भाई, तेरे धोरै मन्ने नींद कोनी आवे। भाई, ठीक सै। एक बात बताऊं, देख मान, तू मेरा छोटा भाई है, मन्ने सवेरे जाणा है, जमींदारा भी संभालना है, और दो घड़ी सो जगह तक काम कर ल्यूंगा सवेरे ही। मन्ने तो एकला नींद आ रहा है, और मैं तो पूरा बेड पे फैल के सोऊंगा। अरे, छोटे थे आपां दोनों कट्ठे कोनी सोया करते? आज परै नै पड़ जा। परै नै, गद्दा गुद्दा कोनी पड़ेगी यार? किसा आदमी है यार, ये तो भाई थोड़ी ना, दुश्मन हो गया। ये तकिया तो दे दे। आए, खड़ी हो। हाँ माँ। मैं न्यू सोचूं थी, तेरे तै कदे गाल ना दूं, तन्ने उल्टी सीधी ना कहूं, पर तू इसे काम क्यों करे है? मन्ने तेरे तै किमे कहणा पड़े है? ये क्या कर दिया हमने? सब किमे होण लाग रहा घर में, तन्ने दिखता कोना के, हैं? न्यू तो देख ले, अरे तू कड़ै सोवै है, संदीप कड़ै सोवै है, या घर में तन्ने सापण बुला तो ली, सोणा तो सीख ल्यो कम तै कम, किसने कड़ै सोणा सै। माँ, बालक सै वा, इतना ना बेरा, बाकी मैं कह दूंगी उसने, समझ जाएगी अपने आप। कितने दिन हो लिए आई नै, तन्ने इतनी बात समझ आई है ना है? अरे कौन सी क्लास में तो वा पढ़न लाग रही है, कै साल की वा होगी, इब्बी भी समझ कोन्या के उसमें, हैं? कह दूंगी माँ, तू तो खामखा ही बुरा मानने है, इसी कोई बात ना है। और मेरे तो बालकां बराबर सै वा। तो बालक तो मन्ने भी खिलाणे हैं, पहला ही राम जी मेरे पीछे लाग रहा है, ठीक? और तू तो कती ए ना सोचती। मैं न्यू कहूँ के तो उसने समझा दे, ढंग तै इस घर में रह लेगी, ना तो उसका मर्डर करवा दूंगी, लाश भी नहीं पाओगी तन्ने। ना ना माँ, क्यों इतना जहर भरे बैठी है उसके प्रति तू? जहर मेरे भीतर में थम भरण लाग रहे हो। समझाऊं थी रे लंपना, मन्ना बुलावे उसने, मन्ना बुलावे, पर मानी नहीं, मेरी छाती पर ल्याके तन्ने राध गिरवा दी। समझा दिए उसने, बताऊं हूँ ठीक सै, ढंग से। किते कमरे थोड़े हैं के घर में, हैं? किते भी कूण में पड़ के सो जाएगी, टाइम काटना सै, पर ना बसा ले। बिठा ले ना मन्ने भी। तू पागल पुगल है? कह दी ना, मन्ने कोनी बिठा के लेके जाणी। क्यों? तन्ने मेरे पे कती भी दया ना आती? मैं एकली गाम में चालण लाग रही और तू बाइक पे। बिठा ले, के हो जाएगा? जद मेरी माँ नै मन्ने तेरे तै एक बार कह दी ना, अक मेरी तो परछाई तै भी दूर रहा कर, समझ में कोनी आई तेरे? परछाई तै दूर किस तरह रहूं मैं? तेरी तो परछाई ए मैं हूँ। बकवास करने की ना जरूरत नहीं है, मजाक की कोई हद हो है, समझ गई? मजाक ना करती मैं, सीरियस हूँ। जिस दिन मेरी भाण का ब्याह होया था, मन्ने उसे दिन तो अपना मान लिया था। और मेरी भाण भी राजी इस रिश्ते नै लेके, तो तन्ने के दिक्कत है? और कमी के है मेरे में? और जै तन्ने कोई और पसंद है, तो वा बता दे। इसी कोई बात कोनी। बस तो कोई और कोनी ना, फिर तो मैं ही हूँ। चाल। यार। बेजा आया था गली में के, और उसकी बेबे मामा के जा रही थी, उसने ले आया था आज। मैं बोल्या, मिल जाए, फिट जाएगी। और तू तो जमा छोरी का नाम ए को लेंदी। बुला लिया ना बुला लिया, जमा नी फराम हो रही है भाई। अच्छा, मन्ने ये कह दे, जणो तो मेरी ये मानै वा टींगरी, मेरे कहे तै गई ना, अर ना मेरे कहे तै वा आवै, इसी भली कोन्या जाम राखी। छुट्टी पड़ रही सै, फोन फान करके बुला ले। मैं तो कदे फोन करूँ ना, our new भी कह दूँ, ले मधु तै बात करवा दो, तो परत ए न्यू कह देगी, अक ना, मैं के बात करूँ थी, बेबे तै कर लेगी। तो फिर इसी बात होई तो फिर वा सोनू मन पर भी कोन्या आवे मन्ने दिखै। मन्ने तो मुश्किल ए लागै सै। बातें करके राजी कोनी तो आके कड़ै राजी सै वा फिर, हैं? अर घणी सी किमे कह भी देंगे, तो फिर खामखा नै वे भी न्यू सोचेंगे, उसकी सासू भी न्यू सोचेगी, मंजू की, अक चौधरण आड़ै दुख रहा हो सै, आड़ै के दुख सै बता। अरे ले, वो तो भाई पढ़ लेगी, कोर्स कर, के कर, कर लेगी, न्यू सै फिर आणा तो चाहिए बालक नै, म्हारा भी जी बाळै सै, एक साल में त्योहार आवै सै, के रोज थोड़ी आवै सै। ठीक है, अर ऊं तो त्योहार पर तो मंजू भी आवेगी, जब वा टाल कर देगी तो वा टींगरी भी ना आवै, मन्ने लज्जा लग तो। कौन सी ही कोन्या आवै, यो मन्ने इसा ढंग लागै त्योहार सूखा जागा। थम फोन कर लियो, ठीक सै, मेरे तै तो वा ऊं भी बात कर कर राजी कोनी, सोचो माँ धमका देगी। बाबू तै तो इसी बात करेगी, मैं तो करूँ बाबू, बाबू कह के ना, फिर भी माँ की तो न्यारी बात हो सै, माँ की ममता न्यारी हो सै। वा को समझै ना इस बात नै, थम ही बटेऊ तै बात कर लियो, समझदार है बटेऊ, समझै सारी बातां नै, अर समझा के उसनै भेज भी देगा। बटेऊ तै बात कर ल्यूँगा, पर बटेऊ घाल देगा ना, छोरी के पांचा तो सूट सिमा दिए, ना उन्हें सिमाणे पड़ेंगे। यो भी उलाहणा होगा आप ही नै, और किम पीसे देणे पड़ेंगे। कोई बात ना, फिर आ जाएगी तो सूट सिमाए देंगे पांच सात के। धरे सैं मेरे धोरै घणे सुथरे सुथरे, घर तै ले। ना, न्यू कह देंगे भाई, पढ़ावां भी, लिखावां भी, हैं, कोर्स के पैसे भी दें। तो या ही तो सारा बोझ ठीक कोन्या। मैं भी समझूं इस बात नै, अक बेटी पे बोझ पड़ै, खामखा ना चाहिए, न्यू कहा करै ससुराल आळे कितने ही भले हो, फिर भी फर्क तो पड़ै ही सै, पीहर का कोई उड़ै जाकर रहण लाग जा है तो। मेरा तो शायद जी तो खोट है थाने, फिर बटेऊ ऊपर होके ले गया सै, ना घालूं तो नाराज हो रहे, हैं? न्यू कह तेरे घाली कोन्या। या बात तो थी, कोई बात ना ली तो लिकड़ गए, किमे दिन और लिकड़ जाएंगे न्यू ही, पर आ जाएगी तो न्यू लत्ते जूती किमे ल्या के दे देंगे, उनका बोझ किमे हल्का हो जाएगा। फिर मेरी बुआ की कोथली दे के आणी सै, आज के तड़कै जाऊं बता। थारी मर्जी है, मन्ने तो सारा सौदा तैयार करके धर रख्या, चाहे आज चले जाओ चाहे तड़कै, फिर त्योहार सर पै आ रहा, फिर कद जाओगे? चल ठीक सै, तो आज कह देंगे, आपकी छोरियां की तो भेज दी, मेरी को ना भेजी। वो सतबीर भी जा था, मेरा साथ हो जाएगा 80 तक का। इब के करूं, मौसी नै बेरा लाग गया, वा तो छो में आवैगी ना री। ए, मैंने को के दिखा? के ले रही है? दिखा। हाय राम, टूट के जिसा जी करै तेरी देह नै और तोड़ दूं मैं न्यूए चश्मे की ढाळा। तन्ने बेरा है, ये जल्दी से बनते भी कोन्या। क्यों हो गया माँ? क्या हो गया? इतनी भाण नै संभाल ले। ये चश्मा देख, इतने महंगे तो ये चश्मे वो बड़ा है, टाइम तै वो नहीं बना के देते। और फिर आग ला दी इसमें इसने। करवा दूंगी मैं। तू ठीक कराओगी? तू कम से कम अपनी पढ़ाई तो कर ले, हैं? हाँ, माँ। चश्मे नै ठीक कराओगी? क्या माँ माँ लगा रखी है? मैं शुरू में नाटी थी। इन्हें जानबूझ के थोड़ी ना तोड़या है, टूट गया होगा धोखे तै। हाँ, जानबूझ के देख के मैं करती कोन्या। मैं न्यू कहूँ के कितने तो इसने कप तोड़ दिए रसोई के। वो मटका काल परसों वो मटका फोड़या था। कितनी भुगतूंगी इसनै मैं, नू बता दे। मौसी, गलती तै टूट गया हाथ में तै एकदम। हाँ, तू गलती इतनी बड्डी म्हारे चेप रखी के तेरे घरक्यां नै चली क्यों ना जाती? ये गलती तू अपने घर उड़ै जाके क्यों ना करती? क्यों सुनाण लाग रही है खामखा नै? जे तेरी जामी होई पै नुकसान हो जाता तो उसनै भी न्यू कहवै तू। मैं न्यू कहूँ घणी मेर में ना टूटे, अपना घर भी देख ले, क्यूकर चलाना है, ठीक? मौसी, गलती होगी मेरे पे, भी माफ कर दे। कोई बात ना। अगर तो ध्यान क्या की माफी दूं तेरे? चुप रह, मैं बात करूँ ना, कितनी गलतियां पर्दा टेकेगी तू, हैं? इतनी तो बड़ी बात भी कोनी माँ, जितनी बढ़ाण लाग रही है तू। अरे बड़ माँ, या बड्डी बात कोनी, घर में नुकसान पर नुकसान, नुकसान पर नुकसान या करण लाग रही है। कितने एक बर्दाश्त करूंगी मैं, कितने एक या झेल रखी हो थोड़ा के, या नुकसान नै भी झेलूं मैं। एक चश्मा तो टूटा, करवा देगा तेरा बेटा ठीक। हाँ, मेरे तो बेटा करवाएगा। एक घरां क्यों ना भेज देती तू, अपने घरां क्यों ना भेज देती? वे तेरे माँ बाप ठीक करा के भेज देवै, तेरा भाई ठीक करा के भेज देवै। बात बात पे ये उलाहने देने ठीक ना है। अर इसका कोई शौक कोनी अपनी बाहण का आगे रहण का। मैं न्यू कहूँ, मैं उलाहने कोना देती। थारे करे कराए है ना, वे दिखण लाग रहे हैं मन्ने। उनने कहूँ हूँ मैं, जो तमने ना दिखता। मन्ने तो अच्छी ढाल दिखण लाग रहा है माँ, और जो तू सुनाण लाग रही है, बाकी ये अच्छी बात ना है तेरी। तन्ने दिखे है ना? गवा दी खामखा। मैं कुछ तन्ने दिख जा ना, तो इस लपना ना घरां कोना बैठावै ल्या कने। पढ़ाई, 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 पढ़ाई। मन्ने 24 घंटे में तै 1 घंटा भी किताब ले नहीं दिखती। पढ़े है या बनेगी लेफ्टिनेंट। मैं के करूं, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। मैं सबने खुश करण की कोशिश करूं, पर कोई ना कोई गलती मेरे पर बार हो जाए। मैं जानबूझ के ना करती कुछ भी। हाँ, तो फिर किसने के कह दी? किसे ने कुछ ना कही, पर मैं तेरे बिना ना रह सकती। मैं इस घर में अगर पड़ी हूँ तो तेरी मारी पड़ी हूँ, अगर इतना कुछ सहन कर रही हूँ तो तेरी मारी करूँ हूँ। पर हाँ, अगर तन्ने मैं खुद तै दूर भेजणी हूँ ना, या तन्ने मेरे तै दूर जाणा है, तो मेरे तै इब्बे बता दिए। मैं बावड़ के कदे भी तन्ने मेरी शक्ल नहीं दिखाऊंगी, चली जाऊंगी। इसी कोई बात ना है, अर इसा कुछ ना हो, तू बैठ जा आराम तै। आ जाएगी के? सिर में तेल घाल दे। सुणे कोन्या, मैं न्यू कहूं, बेरा कित पड़ी रहेगी, काम भी होया ना दिखता मन्ने तो आज। माँ। कह रही हूँ, अरे मेरे छोरे ने खागी तू सांपण, हैं? यो इरादा मन में लेके आई थी के तू? मन्ने नू बता दे, सब कहना खावेगी। माँ, माँ। माँ, माँ। भाई, भाई, माँ। माँ। अरे के हो गया माँ के? साइड में। यो ए सिखाया थमने अपनी छोरी तै, अक दूसरे घर में जाकर छोरयां पे डोरे डालो, हैं? क्यां ती भेजी थमने अपनी छोरी? अरे पढ़ा सको थे तो अपने घर पढ़ा लेते। मान्ना हाँ जी, गलती करी है बालकां ने, फिर के दूसरा घर में सै, न्यू कह अगर दो भाण घर में आगी, के दिक्कत होगी? सही कहण लाग रहे हैं ये सारे, तेरे क्यों समझ में कोनी आंदी माँ? अरे कल नै ये बालक ब्याहने भी थे और बढ़िया ब्याह करके अपने घर नै आगे। अरे ब्याहने थे, मन्ने भी बेरा है, छोरा ओड़ तै ओड़ कर दिया तो ब्याहना तो पड़ेगा, पर नू ना कि इस घर में तो मैं छोरी ल्याऊं है। क्यों, पहले ल्या रखी है उसने, के तेरे आंख में आंगली मार दी? और मौसी, इसी के कमी है कि मैं गलत काम करया हो, कोई ओलाणा आया हो आज ती मेरी भाण में, जब तो तू कंधी भी सुथरी लाग। अरे बेशर्मो, थमने शर्म ना आती के? बिना पूछे ताजे वा ब्याह कर रही है आड़े, हैं? और तम तो झंडे बांध रहे हो, म्हारी छोरी ने सही करया है। मौसी, शांत हो जा। तारा, तेरा छोरा भी तो गेली सै, इन्ने की छोरी होगी के बस? मैं न्यू कहूं, तू तो बोले ही ना। और किसके बोलूं? के करूं और? साहब। चौधरी। बनाऊं के तेरे साली का चौधरी। संदी बेटा, ना बोलो। माँ, तू मान जा, मैं ठीक कहूँ सूं। घर की घर में रहेगी बात, और किमे जिक्रा करण की जरूरत नहीं है। मन्ने एक ल्या के ने ठीक सै, लेकिन दूसरी तो मन्ने चाहिए कोन्या थी उस घर तै। अरे मेरे भी सपने थे, मैं कित और ब्याह करूं अपने छोरे, दोनों भाण मन्ने कोन्या कटावे घर में। तो ले मौसी, मैं जोड़ूं तेरा हाथ। होगी गलती, मानूं मैं, बालकां पै गलती होए जाया करे। जोड़ी करमां तै बण्या करे, ना तेरी चाले ना मेरी। अरे म्हारे तो फोड़ दिए करम, क्यां की जोड़ी? अपनी इसी तिसी करागी जोड़ी आड़े थारी। अच्छी पढ़ी लिखी है माँ, करम फूटण ने के बात होगी? तो मन्ने पढ़ी लिखी कोन्या चाहिए। और क्या चाहिए था तन्ने? बेटा, रोला अरे करो। जब वो छोरे नै पसंद सै, अरे कल, अरे तन्ने सिचुएशन खड़ी करी ना तो हमने बतावै रे, तन्ने हालात इसे खड़े कर दिए कि वो छोरा नै भाज के ब्याह करना पड़ा। एक घर में तो दोहरी रिश्तेदारी मन्ने नहीं चाहिए थी, पहला बताऊं मैं थारे ती, और एक तलाक, मैं इसने अपनी बहू मानूं कोन्या। अरे इब्बे ले जाओ जी अपनी छोरी ने, मन्ने कोन्या जरूरत। तेरे बेटे ने कड़े काढेगी? मैं मेरे छोरे ने मेरे धोरे रखूंगी। तू रखेगी? काल नै तो तू नू कह देगी, इसने छोड़ दे, मैं तो को छोड़ूं ना। तेरे दिमाग में कीड़ा हो लिया के? अरे ठोक बजा के ब्याह के लेकर आ रही हूँ, अर उनने अपनी मर्जी से ब्याह कर रखा, तो या चीज मैं पसंद कोन्या करती। पसंद तो जी हमने भी कोनी, पर करां के, हो गया वो बदल्या कोन्या जावे। अरे करना के है, अपनी ने ले जाओ। अच्छा, अपनी ने ले जाओ, अपनी ने ले जाओ, अपनी के गेली अपना भी जागा। मेरा खून सै के, बता दे। इनकी मेर में सड़न लाग रहा तू। मेर की कौन सी बात है मौसी? हाँ, हम के माँ बाप सैं मेरे ये, तन्ने जन्म दे रखा है, और इनने जन्म दे के छोरी दे रखी सै। और बार बार या बात कहण लाग रहे, घर तै फालतू ना आवा छोरी। इसी कहो तो अपने डाटो, एक हाथ ताली ना बजा दी। फालतू ना, देख लिया थारे संस्कार किसे हैं, देख लिया। इसे तो छोरे में, इसे छोरी में, ठीक? हाँ। मैं तो इब नू सोचूं, मैंने तो या भी ल्या के गलती कर दी हो। अरे तो शुक्र मानिए, इज्जत घर की घर में रहेगी। नू बता दे, मन्ने के कमी सै मेरी बेटी में? बाबू, ये तो मैं कमी बताती कोन्या, पर वा मन्ने एक आने की नहीं लागती, उसने अपनी ने ले जाओ। सारे बराबर हो गए। पल्ला पकड़ रही थी तेरा छोरा का, ठीक सै। पल्ला तो ढंग तै ना पकड़या चौधरी, ठीक? मेरा छोरा सुन्ना कोनी हांडा था, पर इसने तो बेरा ना कौन सी घूंटी प्याई है, कौन सा जादू टोना कर दिया जो इसके पीछे पीछे आगा आगा हांडण लग गया। बंगाल में छोड़ रखी थी तो चाचू जी, तू मन्ने बोले, तू उल्टी बात कर, अपने छोरे ने काबू के करो अपनी औलादां ने। या तू कम से कम इतनी ये सोच ले, या तो घर की बात है, घर ए रहेगी, या किसी और ने लेके भाज जांदा, किमे और काम कर देंदा। मन्ने घर की बात घर में कोन्या रखनी थी, एक तलाक थी, तम समझते कोनी इस बात ने। ओ, बात खत्म हुआ, इस घर में रहेगी, मेरा भाई कह रहेगी, उसने कोई काढणी कोनी, बस सुन गई। ठीक सै बेटा, या बात हमने भी मंजूर सै, रहो सब अपने, कर लिया इन्ने ब्याह। अरे थम तो राजी होगे इस ब्याह तै, थारा दान दहेज आया ना, ठीक ना, एक रुपया धेली लाग्या, थम तो छोरी ने फ्री में लपेट गए। रुक जा माँ, रुक जा, यो था तेरा रंग है। ए, ये बात थी के तेरी? अरे क्यां का तोड़ा इस घर में, सारी चीजां ही मौज रही, भगवान का दिए दोनों भाई कमाण लाग रे। आज बेरा लग गया है मन्ने, ठीक, तू तो इन्ने की मेर में सड़े है, मैं तो पैदा करके भी पछतागी तो। ए मौसी, कड़े बोली होगी, बस इन्ने बातां लेके दिमाग में ढिमरा पा के रह के। चिंता ना करे, बाहर फैलण तै बढ़िया है या बात घर की घरां दबगी। अरे जो सुन शास्त्रां की बात, जो जी करे वो कर लिए, बढ़िया डमडमा कर लिए, बरात लेके आओ, दाऊ ब्याह होगा लाएंगे, उल्टी बात करण लाग रही। और सारा सामान दूंगा मेरी बेटी ने, किम्मी कोन छोड़ूं कोई चीज। मन्ने थारा सामान चाहिए ना, थारा डमडमा चाहिए ना, ठीक सै, उसने भेज दे इसके घर ने, मन्ने ना जरूरत। अच्छा, भूंडा काम है, मौसी क्यूकरे भी नहीं मान रही। तम चिंता ना करो। मेरी माँ के लिए तो वो हो रहा, जो पूंजड़ में पां टेक राख्या कुत्ते के। भै, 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 डटदी कोनी, किसे की सुणे कोनी। अरे सुणे के, नींबू पानी बना दे। बैठा भी ले, इन्ने बातें करी जाओगे। आ जाओ भीतर ने। किसे का खोट ना, बड्डे बूढ़े आदमी कह दिया करें, बिना किमे उन तै पूछे फैसला ले लिया एकदम तै। मधु। के रहा बेबे? सब ठीक हो जाएगा, तू चिंता ना करे। खामखा ही सोच में होई बैठी है। सोच तो साची है ना, एकदम माँ का बेरा ना के हो गया, बेहोश होगी। मेरे तो हाथ पां फूल के, घबरा गई मैं तो। ठीक सै वा, और तन्ने बेरा नहीं तेरी मौसी के सुभाव का। ओह, मैं भी देख के पागल हो रही हूँ। मौसी के तो तेरी भी सासू है। हाँ बेबे, बस मन्ने माँ का ही डर लागे है, और तो सारी चीजां संभाल लूंगी मैं। इब डरण की जरूरत ना है, तेरा इस घर में बराबर का हक है। बेबे, मन्ने बराबर का हक की कोई जरूरत कोनी। मन्ने जो चाहिए था, वो गया मन्ने मिल। इब किसी और चीज की कोई चाहना कोनी। पागल, छोटी बेबे है तू मेरी, अर मैं तो घणी राजी होई हूँ, तू मेरी देवरानी के रूप में आ गई, ना तो के बेरा कौन किसी आवै। न्यू तो सही कहवै तू, भाण भाणा का तो फर्क ही अलग होया करे। हाँ, तो चाल इब, याड़े गर्मी में ना पड़ी रहवै, अर नहा धो ले, लुगाई पताई देखण आवैंगे ना, खड़ी हो। क्यों रहा है? हैं? ये क्या नाम के टसुए बाण लाग रही है? अरे जो तन्ने सोच रखी थी, जो तेरे मन में थी, जो तन्ने धार रखी थी, सब किमे तो पूरा हो गया, सब किमे तन्ने मिल गया। इब किमे रह गया के जो तन्ने ना हासिल होया है, अर वो तू हासिल करना चाहती हो? माँ, इसी कोई बात कोनी, गलत समझा तू। मैं? अरे कौन है इसा घर में? सारे तन्ने समझ गए, अर मैं ना समझी, तू समझण जोगी सै कोन्या। ठीक, वे सारे तेरी मेर में सै, मैं कोन्या। अर ये टसुआ तै ना मैं पिंगलूं कोन्या। माँ, मानूं मैं, मेरे पे गलती हुई है, बालक बुद्धि माँ के, मैंने थारा दिल दुखाया है, पर यकीन करो मेरा, मेरे मन में थारा खातर ऐसा कुछ कोनी। सूधी छिपकली घणे माच्छर खा, तेरी इन बातां में कोन्या आऊं मैं, तू किम्मे कहे जा। अर इब तू सोचे है रो लूं, पीट लूं, धामा मेरी बातां में आए जा अर मान जा, पर ना, गलत सोचे है तू। माँ, इब चाहे कुछ भी हो, हूँ तो थारे घर की इज्जत मैं। इज्जत? अरे इज्जत का तो तन्ने ख्याल करया ही कोन्या। हम तेरे ते कितने बड्डे हैं, तेरे घर के कितने बड्डे हैं। तू पढ़न लिखण आई थी, अक म्हारी इज्जत ने नीलाम करण आई थी? माँ, नीलाम क्यां तै कर दी मन्ने, ब्याह ही तो करया है। रासा ताले रोप दिया तन्ने यो ब्याह करके ने। अरे तन्ने म्हारी रजामंदी ली, अक माँ तन्ने मैं पसंद हूँ ना पसंद हूँ, तन्ने शुरू दिन तै न्यू बेरा है अक मन्ने तू एक आंख नहीं भाती, तू फिर भी इतना बड्डा कदम ठागी। कोई बात ना माँ, थोड़े दिन की बात है, फिर तेरी जितनी भी शिकायत है ना मेरे ते, तेरी सारी दूर हो जाएंगी। मेरी शिकायत सब तै बड्डी तू है, कद छोड़ कर जाएगी न्यू बता दे। हाथ जोड़ूं, तेरे पां पकड़ूं, म्हारा पैंडा छोड़ देगी के? तू क्यां ती रोण लाग रही है? पर मन्ने के करना है? रो, पीट, मर, जी, पर हाथ जोड़ूं, हमने छोड़ कर चली जा, कुछ ना चाहती मैं तेरे ते। मंजू, मंजू, तेल किस तरह खिंड रहा है? मंजू, संदीप, संदीप, क्यों? आराम, संदीप। मंजू, बेबे। बेरा ना के हो गया? मंजू, जीजा। संदीप। मंजू। क्या हो गया? किसका क्या हो गया? बेरा ना। सुना के? तेल बेरा ना किसने? तू किसने खिंडाया था रे तेल? या सब तेरी करामात है ना? हैं? पागल हो रे तुम। अरे डंकणी, जिस दिन तै इस घर में बड़ी है ना, उस दिन तै मनहूसियत फैला रखी है इस घर में। बेरा ना, मेरी तो बहू की क्या हालत है रे। मेरे घर में खुशी आण ते पहले कदे छिन जा। चुप रह तू। कितने एक माणसां नै और खाओगी तू, हैं? अरे कौन सा पाप, तू मेरा समझ में ना आती। म्हारा पैंडा छोड़ दे, चली जा आड़े तै। अक म्हारी भी लाश बिछवाओगी? माँ, तू न्यू क्यां तै कहण लाग रही है? इब बेबे पड़ गई, उसमें मेरी क्या गलती है? गलती? अरे या आधे अधूरे काम तू करे है इस घर में। अरे तन्नै देख लिया होवे, तेल की शीशी आड़े धरी थी, ठा नी सकै थी। तन्नै बेरा है, उसके पेट में बाळक है। जै उसकै अर उसके बाळक कै किमे हो गया ना, भगवान कसम, छोड़ूंगी नहीं तन्नै, बता दिए मन्नै तेरे तै। माँ, वा दुश्मन कोनी मेरी, मेरी भी बेबे है। अर मैं तू रहण दे, तेरी बेबे होवे ना, तू आगे पीछे उसके आर टेर करती हांडै है। ये तेल की शीशी न्यू उड़ाती ना हांडै, ये काम तेरे हैं। तू उसनै देख के कद्दे तै राजी कोन्या, मन्नै सारा बेरा है। अरे वा तन्नै देवी मानै सै कि मेरी छोटी भाण मेरा साथ बटाण ती आगी, मेरी आगे सब किमे करेगी, पर तू, अरे उसनै ना बेरा था, तू उसे की औलाद नै खाण की सोचै थी। माँ, समझाओ ना इसनै। के समझावै? ये बाळक आळा काम कोनी, भाभी की जान खतरे में है और उसनै खून की जरूरत है, नाटै है भाई। नाटै, पागल हो रही है, तन्नै न्यू बेरा किसे और का खून कोनी चढ़ै? तै सागी भाण है उसकी अर तै नाटण लाग रही है। मधु, मैंने तेरे ते जो भी कुछ कही आज तै पीछे मैं माफी मांग लूंगी, पर बहू नै बचा ले तू। मन्नै माफ कर दो थम सारे, मैं खून ना दे सकती। के कही तन्नै? अरे आज तेरी भाण नै तेरी जरूरत है, और तू इस टाइम पे नाटण लाग रही है। या इसनै भाण कह्या करै के, हैं? मधु, के बोलण लाग रही? कुछ सोच समझ के तो बोल ले। के सोच समझ के बोलै? जीजा, थमनै वाह वाह दिखण लाग रही है, मेरे बारे में कोई सोचे ना रह्या, मन्नै उसती खून दे दिया तो मेरे भीतर में के बच जाएगा? अरे तो लाग रही है, हैं? आज मन्नै अपणे आप तै नफरत हो है, अक मन्नै तेरे जैसी खुदगर्ज छोरी तै ब्याह करया, जिसनै सिर्फ अपणी अपणी दिखै है। इस घर का चिराग था उसकी कोख में, वो भी बुझ गया। और जो उसकै किमे हो गया, तो भाई का क्या होगा, तन्नै सोची है? मधु, मैं तेरै आगै हाथ जोड़ूं, अगर मन्नै तेरा थोड़ा घणा भी अच्छा कर रख्या हो ना, तो आज मेरी गेली चाल। अरे और तेरी भाण की जिंदगी बचा ले। सब नै इसके गेल अच्छा करया है, पर इब ऐन टाइम पर नाट कै नै के बण रही है तू, हैं? तन्नै अपणी भाण ना दिखती? अरे माँ की कोख तै तो जन्म ले रख्या हुआ तमनै, और तू किसी और वो किसी। शुरू दिन तै कहूँ थी मैं, या उस जिसी ना है, इन्नै काढ दो इस घर तै, पर नहीं, किसी नै भी मेरी बात नहीं मानी, किसी नै भी। आज देख लिया ना नतीजा, हैं? अरे एक भाण भाण के काम नहीं आ रही, क्या करोगे इसे? इसका मतलब तो धक्के मार के बाहर काढ दो हमने, जो हाँ, तो चली जाऊंगी मैं। मन्नै भी कोई शौक ना इस घर में रहण का। कितनी पत्थर दिल है तू। सही कहा है, चलिए जा, इसतै पहले मेरी नफरत की आग तन्नै जला दे। निकल जा म्हारी आंखां कै आगै तै। भाई, चल, के कुछ हो। मेरा खून दिखवा दे। मैं हाय, तू भाण सै अक दुश्मन सै उसकी? उस छोरी नै खून की जरूरत सै, अर तू नाटगी। नाटगी? माँ न्यू कहा करदी, तेरे खातर तो जान भी दे दूं मैं, के के कर दूं। अर इब ऐन टेम पे उसका साथ छोड़ के आगी, तन्नै शर्म आई मधु? बेटी, आज तू काम आवैगी ना, तड़कै वा तेरी भाण तेरे भी काम आवैगी। के काम आवै थी बाबू, या उम्मीद तो ना थी तेरे तै हमनै कि तू ए न्यू करेगी। तेरे खातर के कुछ ना करया उसनै। और भाण भाणा किसनै बांट्या है? बोलेगी कि रोई ए जागी? आंगली पकड़ के ले जाया करदी इसनै स्कूल में भी, माँ मैं छोड़ के आऊंगी, भाजी भाजी उसकै गेल गेल हांडे जांदी। पर गेल गेल क्या है? माँ, इसके तो कुछ गुण शान है ही नहीं, बेरा नहीं किस माटी की बणी है। अरे ए, फिर बात के सै, किमे सै तो बता दे। के बात हो थी बाबू? तो भाई, मौत के मुंह में खुद अपने हाथां में उसनै किस तरह झोंक दूं, तू ही बता। तू उसनै उल्टी ल्या सकै थी, मौत के मुंह में तो वा जा रही थी। उसनै कही के थी, सिर्फ खून ए मांग्या होगा, और किसे का मैच ना होया, सिर्फ तेरा खून मिला था। मधु, तू नाटगी कती मुंह पे। काल नै मेरी गेल या सिचुएशन होगी, उस कगार पर मैं खड़ा हो गया, मैं किते एक्सीडेंट हो गया, कुछ हो गया, तो मन्नै भी न्यूए छोड़ देगी? हाँ, छोड़ दूंगी, क्योंकि मेरा खून थारे लायक है ही कोनी। क्यां तै कोन्या? फल फूल खा लिए, दूध घी खा लिए, बण जाएगा और खून। अपणी अपणी सोच है बाबू, अपणी अपणी। हाँ। इसनै कोई ना दिखदा, ना कोई माँ बाप, ना कोई भाई, ना कोई भाण। हाँ, कोई कोनी दिखदा मन्नै। थमनै बेरा क्यां तै ना दिखदा रे? तो बता दे। ब्लड कैंसर है मेरै। हाँ? इब थम ए बताओ। के कह तू? के करूं मैं? मधु। मधु। के कह बेटी तू? हाँ बाबू, सच कहूँ मैं। बाबू झूठ बोल रहा है बेबे। मधु, कह दे या बात झूठ। उस बीमारी ने मैं भीतर भीतर खत्म कर दी। मेरे खुद का कुछ समझ में ना आ रहा, मैं के करूं के नहीं। जब तै मन्ने बेरा लग गया है, मैं सारे तै बचती आने लग रही हूँ, कदे किसी ने बेरा ना लग जा। और तन्ने बेरा पट गया तो थारे ऊपर के बीतेगी? तो बेटी, ये ढाल की बात सुमान की ना होंदी। हाँ, के फायदा बाबू बता दियो तो, मैं तो टेम तो ना बच रहा। इतने पराए कर दिए गए तने कि बताने की भी ना सोची। छोटी छोटी बात बता कर दी मन्ने तो तू। अरे देख माँ। भाई, इब न्यू हो गया, इब न्यू हो गया। आज मैं कितनी बेबस हो रही हूँ। मेरी बहन तो मौत के मुंह में झूलण लाग रही है, मैं उसकी मदद भी नहीं कर सकती। उसने मेरे खातर के नहीं करा। मधु, तेरे कुछ ना होगा, ठीक हो जाएगी। हाँ। बढ़िया डॉक्टर पे इलाज करवा लेंगे, हर चीज का तो इलाज है। बाबू बोल ले, बोलता क्यों ना? हाँ बेटा। चुप बैठा है। तू चिंता मत कर। ऐसा कोई इलाज कोनी बाबू। तेरे कुछ कोना होने दे हम। मधु ठीक कर। मधु, बेटा। मधु ठीक हो जाएगी तू बेबे। तेरे कुछ ना हो मधु। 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 मधु है। मधु। माँ, माँ कह रहे, बेबे बोल रही। ए मधु। मधु उठ बेटा, मधु। मधु। मुंह उठा के ने भीतर के चलते आओ, हैं? शर्म ना आती के? चौधरी, किसी बात करने लाग रहे हो? हम किसी बात करा है? अरे दो बेटी जामी थमने, दोनों में अलग अलग संस्कार, हैं? थारी ए थी, किसी और की थी, नू बता दो। हाँ, हमारी ए थी। कम तै कम हमारी बात तो सुन लो। के सुना? आज उसकी भाण अस्पताल में पड़ी तड़पण लाग रही है और वा मुंह मोड़ के चली गई। और थम के करण आए हो इब? थारी खुद की बेटी ही वा। एक बेटी ने तो कालजे कै ला रहे हो और दूसरी जिंदगी मौत तै खेलण लाग रही है। मैं थारे हाथ जोड़ू हूँ, चले जाओ। मैं थारी शक्ल नहीं देखना चाहती, ना थारी छोरी की। गलती तो मेरे पै ही है, अक मन्ने वा अपना घर की इज्जत बना ली। अरे जिस भाई का इस मुसीबत की घड़ी में मन्ने कंधे तै कंधा मिला खड़ा होना चाहिए था, उस तै मैं दूर हो गया। थारी पगड़ी राख के थारा मान सम्मान रख्या हमने, थारी छोटी। इब क्या हो गया? बोलो ना, दे ले उलाहने, थारे सारे उलाहने सिर माथे, म्हारे भी और मेरी बाण के भी। और सोनू, तेरे पै तो इसने अपना आप तै फालतू भरोसा करा था। जो बात म्हारे तै ना बताई, वा सिर्फ तेरे तै बता सके थी, पर तन्ने कदे पूछी के? अरे तो अपने उलाहने खत्म ना होए। अरे के कहो, जिंदगी मौत के बीच में जूझण लाग रही है मेरी बाण। इसका के खोट सै, इसकी तो जिंदगी भी ना रही। ब्लड कैंसर है इसके। इस बारे खून ना दिया, पर कदे समझी तरह। हाँ। पर हाँ, किसने नहीं बेरा था? सोनू, तू ते धोरै रहा कर, कदे भी ना बेरा सकती। बीमार तो होगी। आपने बेचारा ने कितनी बड़ी भूल कर दी। और सारे इल्जाम, सारे ताने जो ना भी कहा करे, वो भी मैंने इसने कह दी। कह दे ना मौसी, देख जे तेरा एक भी उलाहना सुन ले तो ही। पर मेरी बाण गलत ना थी, इसने सिर्फ जान ए बचाई है। इब तो वा बच जाएगी, खून किते लेकर दूसरा खून चढ़ सके है, पर इसने न्यू बेरा था, या अपना खून दे देती तो वा पक्का मरती। माँ, एक घर तो उजड़ लिया। अच्छा, इसकी मौत का बेरा भाभी ने लग गया तो वा जिंदे जी मर जाएगी। अपना हाथ पल्ले कुछ भी ना रहे। ना सोनू, हम उसते ना बतावां, जो उसने बेरा लाग गया अक उसकी छोटी भाण इब इस दुनिया में ना रही, उसके ऊपर के बीतेगी। और वा तो पहले ही मन्ने गलत समझे, मन्ने तो और भी गलत समझण लाग जाएगी, जब उसने न्यू बेरा लाग गया कि किते ना किते मैं भी वजह हूँ। इसने कदे आप आपणे समझे कोनी माँ, एकली दुखी होए गई, इसने अपना कदे दुख भी ना बांड्या। बेटा। मैं तो मेरी बेटी का बड़ापन मानू सूं। बोली बाबू, मन्ने दाग मेरे सासरे में दिए। यार मन्ने चौधरण, जो किमे हो गया वो तो हो गया, दाग की तैयारी करवा दो। बेटा, मंजू ने ना बताइयो, नहीं तो इस दुनिया में तो मेरी बेटी एक और चली जाएगी।